शक्ल के तू। जूता दो। ए, जूता नहीं, जूता नहीं। राम राम जी, आप सबका हमारे व्लॉग में स्वागत है। आज धूप लिकड़ रही है बहुत दिनां में, मेरे ख्याल में एक महीने में धूप के दर्शन हुए हैं आज। देखो, बहुत बढ़िया धूप लिकड़ रही है बाहर, धूप बहुत अच्छी है। और ये निशांत उठा है इब थोड़ी हाण पहला। और मैं थमने दिखा दूँ, जैसे कि सरकार का ऑर्डर आया है कि भाई 1 तारीख तै 10वीं और 12वीं के क्लास स्कूल खुल जाएंगे। मेरे बच्चे दोनों 10वीं और 12वीं में है, तो मन्ने बड़ी खुशी हुई भाई, बोर्ड की क्लास है, स्कूल खुल जाएंगे। पर एक थोड़ी बात है भाई, बच्चा का एक शौक भी था, मैं थमने दिखा दूँ। कित गया वो सुख, कित गया रे? वो रसोई में बड़ रहा वो सुख। वो सुख दिखाऊंगी। बाकी मैं पोचा लगाण लाग रही है निधि। यो सुख था मन्ने, पर मैं आप कर लूंगी, ये स्कूल में चले जाओ, इतना बहुत सै मन्ने। कल मैंने पोचा मारे जब सही थी। यो बैठा वो सुख। ये पोचा लगाण लाग रहा है। सही लगा दे बेबे, बढ़िया चमका दे फर्श ने, फिर तो तू स्कूल में जाओगी दो चार दिन तो। इसते फालतू क्यूकर चमकाओ, बैठ के पोचा लगा ला। ना तो मैं वाइपर गेला मारा, अगर रसोई में बैठ के मारना पड़े है। आज धूप बहुत बढ़िया लिकड़ रही है। आरती उतारण ने जी करे धूप की, इतने दिनां में देखी आज तो। मंडा ना लगाया सिर में तो के लगाया? जिस दिन धूप निकले उस दिन तो लगा ही लेना चाहिए। निधि का प्रोसेस देखे के करेगी। कुछ ना भाई, कुछ ना करती मैं, इतना कुछ स्पेशल नहीं है। इब निधि पी जाएगी मैं सारा, नहीं, नहीं, निधि कच्चे पी जाएगी। नहीं, ठाडी हो जाएगी फिर। निधि की फिटनेस का राज है ये। निधि की फिटनेस का राज है यही अंडे, रोज पीती है कच्चे। आजकल प्लास्टिक के अंडे भी चल रहे हैं, ध्यान रखियो, कदे थम प्लास्टिक के अंडे खांदे हो। प्लास्टिक के अंडे किसके हैं? अरे। बाहर डस्टबिन में गिर रहा है। नमक। जुकर मैंने ये अंडा फोड़ा है, यो घणा ठंडा है, तो मैं साथ में गर्म पानी लेकर आई हूँ। इतना इसने हिलाऊंगी थोड़ा सा, इतना इसने गर्म पानी में डुबो के रखूंगी, थोड़ा गर्म हो जाएगा। सर पर लागेगा तो ठंडा ना लगेगा। अगर शीला ठंडा ला लिया तो मैं तोली पूनी बगाऊंगी। सीधा तो हो गया। ले, ये ला। के बोल रही थी? ले, कटोरी पकड़, एक हाथ। अंडा लगाना चाहिए बाळां में, इससे प्रोटीन मिले बाळां ने, जड़ां ने, और टूटन में भी फर्क रहे, फ्यास भी कम होवे है। निधि के ला दूँ मैं, निधि अंडा खा लेवे है, निधि अंडा भी लवा ले, बाकी मैं ना खाया करूँ। मैं शाकाहारी, शुद्ध शाकाहारी। उस दिन भुज्जी कच्ची खाओ थे। चल झूठा। बाकी मैं भी पाप चढ़ाण लाग रही हूँ, अंडा लाऊँ हूँ ना मैं, मेरा भी पाप चढ़ है। नहीं थी, मेरा भी पाप चढ़ा। कुछ नहीं, पाप पाप क्या था इसमें? सब बिना खाओ अंडा, सब पाप करे हैं। ये नहीं खाया करें। एक डायलॉग नहीं है कि खाने में बाल था तो खाना खराब था, और फिर अंडा क्यों खाया, उसमें भी तो किसी का लाल था। था ना कुछ? खाना छोड़ दिया कि उसमें बाल था। फिर अंडा क्यों खाते हो? उसमें भी तो किसी का लाल था। खाऊंगा। रूट्स पे नहीं, बाळां पे ला दो। पहले नीचे जड़ां में लागेगा, फिर उसमें ला दूंगी। साथ साथ। ये जड़ जरूरी घणी है मोनू दी। नीचे उड़ै नहीं कहती मैं, याड़ै कहूँ, याड़ै। अच्छा, याड़ै। बाळां में अंडा लाओ ना, पूरा में लाणा चाहिए, जैसे ऊपर तै लेकर नीचे तक, जड़ तक। दो मुँहे बाल हो जा हैं, इनमें भी फर्क हो है। नहीं, आड़ै दो मुँहे बाल हो जा हैं। सर्दियां में तो घणा डैमेज हुआ बाल, दो मुँहे फ्यास, फिर ना के के हुआ है। पूरे ना प्रोटीन मिल रहा है इसने। ऊपर जड़ तै, पहले जड़ में ला दे, फिर नीचे ती ऐसे ऐसे करके, और ऐसे आड़े ती जड़ तक। अंडा लगाया था मैंने सिर में, इब धो लिया और थोड़ा थोड़ा सूख भी गया है सिर। इब टाइम हो रहा है, 11:30 बज रहे हैं और खाणा वाणा कती इब्बे खाया है और बढ़िया धूप निकल रही है और निशांत लग गया पढ़ण। मैं भी थोड़ी देर पढ़ लूँगी और मम्मी और पापा धूप सेके हैं। हमने ये कंबल वंबल भी बाहर निकाल दिए, सोड़ पड़ी सबकी। घाम लाणा चाहिए ना। धूप लगा दी। धूप लगाणी चाहिए। रजाई का है, कंबळां का है, सारे धूप में गेर दी। अर यो कंबळ पे बैठ गया, खाट पर गेर। और सारे सामानां पे आप रजाई गेर दोगे तो बेचारे ने नू ही लोटना पड़ेगा, नू ही बैठना पड़ेगा। और इब 2:30 बज गए हैं और म्हारी बुक्स वुक्स याड़े पड़ी हैं, बिकॉज हम ही पढ़े थे। और याड़े ते तो धूप सारा जा ली और इब मम्मी पापा बाहर बैठे हैं। ये इब याड़े बाहर धूप आ रही है तो बाहर बैठ गए। और इब इनका ऑर्डर आया है कि कॉफी बना दो, तो मैं दोनों की कॉफी बना लाऊं। कॉफी बना ले पहले निधि, व्लॉग फिर शूट कर ले। और जी कर रहा है। कॉफी ले। कॉफी बना के ले आऊं। मेरे तो चाय पीने। भाई, घणे दिन में धूप लग रही है आज और मजा आ रहा है बिल्कुल। मैं तो चाय पीऊंगी, कॉफी मन्ने बढ़िया ना। अभी एक ही चीज बनेगी मम्मी, चाहे कॉफी चाहे चाय, कुछ भी बनवा लो। कॉफी बना ले। बना ले, कॉफी बना ले। गरम पानी मड़ी कॉफी मड़ी फालतू गेरा कर, ताप ऐसे गेरा। निशांत ने कहिए गरम पानी ले आवा थोड़ा। ठीक, ठीक। चलो भाई, फिर कॉफी बना ल्यावां। ये बना दी मैंने कॉफी, एक मेरी, एक मम्मी की और एक पापा की। और पापा गायब हैं। पापा कहाँ गए मम्मी? हाँ। यहाँ रख देती हूँ मैं। अपनी बना ले ना, इसकी पीण लाग रहा। वो तो मैं टेस्ट करूँ था, मैं तो हॉट कॉफी पिया ही नहीं करता। कोल्ड कॉफी पिया है। कोल्ड पीवा, जाडे में पियो। शौक ते नहीं थी ढागा, फूट गई इसकी। नाक फोड़ दे। सूज गया मेरा नाक। पूरी शक्ल के तू। जूता दो। ए, जूता नहीं, जूता नहीं। आई। इतना गंदा, इतना गंदा, इतना भुंडा है। बस रे। आए रो। बड़ा अच्छा उठ रहा है। भुंडी शक्ल का। बाकी लगे एक भी नहीं। एक भी ना लग गया। लंबा जूता चाहिए तेरा मारण ती, हाँ। सुधा डाला रे। कुछ नहीं हुआ मेरे। हाय, हाय, हाय मेरी बेबे। दूर हो ले। हाय मेरी बेबे। रोए कहती है? इतना जोर का मारा तू, इतना जोर का। इतना बुरा, मैंने इससे कुछ भी ना कहती, इसने मेरे नू मारा। ऊपर तो मैं चश्मा ला रही थी। हाय, कोई नहीं निधि, कोई नहीं। नाक पे इतनी जोर तो लग गया मेरे। अगर आप भी अपनी बहन के साथ लड़ाई करना चाहते हैं तो उसके यहाँ पे मारिए, वो ऐसे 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 जूते मारेगी, आपको पता चल जाएगा। सीधा यहाँ पे माथे पे ऐसे ऐसे मारिए, उसे बहुत सिर डैन होगी। And sprued. बहुत बढ़िया ज्ञान दिया है। बस ये कैमरे बंद कर दो। आप सबके बच्चे भी इस तरह लड़े हैं ते, कितनी भूंडी ढाला लड़े हैं दोनों बाहण भाई। और यो इतना बड्डा हो रहा है, मेरे जितना लंबा हो रहा है, और उस छोरी के गेला खसिये फोड़े जा। और जो यो बतावे ना, कोई नहीं टेक्निक करेगा अपने बाहण भाई, आप इनकी ढाला मत लड़्या करो। हाँ। वो तो रे, ये पट्टा है हमारे पे ही भी है रोज दोनों, मानते नहीं बात। तो आप ही कर दो वीडियो ने लाइक, चैनल ने कर दो सब्सक्राइब और बेल आइकन दबा दो और लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट सब किम कर दो कती। हाँ। और अच्छे बच्चे बनो, इन्हें भी पीट पीट के अच्छे बच्चे बनाऊंगी मैं। ठीक है। मेरी टेक्निक का जमाना। नहीं।